राम राम जी, आप सबका स्वागत है हमारी छोटी सी दुनिया में। दोपहर वाली चाय का टाइम हो गया था, स्कूल में तै बच्चे आण गए अभी, तो मैंने चढ़ा दी थी चाय। पोट में ना चीनी रह रही थी, ना चाय पत्ती रह रही थी, तो मैंने साथ के साथ चीनी भी डाल दी थी और चाय पत्ती भी। चाय भी बन गई थी। फिर मैंने चाय छान ली थी और हम सारां ने बिस्किट के साथ चाय एंजॉय करी। शाम ने बच्चां ने फरमाइश कर दी थी कि मम्मी, खीर पूरी और पेठे की खट्टी मीठी सब्जी बना दे। तो फिर मैंने भी दूध रख दिया था और चावल भी धो के डाल दिए थे। इतनी देर में बाहर सब्जी और फल बेचण आला आ रहा था, तो पतिदेव केले और तरबूज खरीद लाए थे। तरबूज मैंने अच्छे तै धो के और फ्रिज में रख दिया था। थोड़ी देर में खीर भी बन गई थी, तो फिर मैंने इसमें चीनी डाल दी थी और खीर भी बनकर तैयार थी। फिर मैंने कर दी थी सब्जी बनाने की तैयारी। पेठा छील के और काट लिया था और टमाटर भी साथ के साथ काट लिए थे। कुकर में तेल डाल के और मेथी का छोंक लगा दिया था और टमाटर भी डाल दिए थे। टमाटर अच्छे तै भुनने के बाद में सारे बेसिक मसाले ऐड कर दिए थे। थोड़ा अमचूर भी डाल दिया था और पेठा भी डाल दिया था। थोड़ी देर गैस मंदी करके हल्की हल्की आँच पे भून ली थी और फिर बाद में मैंने इसमें गुड़ भी डाल दिया था। दो सीटी लगवा दी थी। पेठे की सब्जी भी बनकर तैयार थी। साथ के साथ मैंने चून भी बे लिया था और कढ़ाई में तेल डालकर गैस चालू कर दी थी। फिर मैंने सारे आटे की लोई तोड़ ली थी और फिर मैं लगी पूरी बनाण। गर्मा गर्म पूरी भी सारी बनकर तैयार थी। फिर बच्चां खातर खाना लगाने की कर दी थी तैयारी। सारा खाना डाल के मेज पर रख लिया था। जिसने खीर पूरी खानी थी, उसने खीर पूरी खाई और जिसने पेठे की सब्जी के साथ पूरी खानी थी, पेठे की सब्जी के साथ खा ली थी। बच्चां ने तो पेठे की सब्जी ज़्यादा ही स्वाद लगी, न्यू कह, मम्मी, कत्ती अच्छी बन रही है, कत्ती खट्टी मीठी है। पतिदेव ने तो खीर के साथ खाने में मज़ा आया है पूरी। सुबह सुबह मैंने अपने खातर जीरा, सौंफ, अजवाइन का पानी उबाल लिया था और बैठ कर पी लिया था और चाय भी चढ़ा दी थी। चाय में उबाल आ गया था तो मैंने दूध भी डाल दिया था। चाय भी बन गई थी। हम सारां ने बैठ कर चाय एंजॉय करी। अब मैंने बच्चां तै पूछा कि आज के बांधना थारे खाने में, तो बच्चां ने कही कि मम्मी, बस अचार और दही बांध दिए। तो फिर मैंने भी चून बे के रोटी बना दी थी और बच्चां के टिफिन में दही और अचार बांध कर टिफिन तैयार कर दिया था और साथ के साथ उनकी पानी की बोतल भी निकाल कर दे दी थी। बच्चे तो चले गए थे स्कूल। फिर मैंने पतिदेव खातर भी खाना बना दिया था, उनका भी टिफिन तैयार करने की तैयारी कर दी थी। उनकी भी रोटी बांध दी थी और टिफिन तैयार कर दिया था और दूध की बोतल अच्छे तै धो के और उसमें दूध डाल दिया था, क्योंकि आज उनने भी ड्यूटी पे जाना था। बाय बाय, मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में।